मैया जसोदा नंद जी से कहतरी कि हे स्वामीनाथ गिरवधारी ना आइए, कान्हा ना आइए, झूला के समय हो गई बा। कैसे कहतरी आई भजन के माध्यम से सुनी सके। आपहु नयले गिरवधारी हो कैसे झूला झूली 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 राही राही जा बाकेला पापी बिजुलिया राही राही जा बाकेला फिर फिर आवे घाटा कैसे झूला झूली हेरी फेरी आवे घाटा कारी हो कैसे झूला झूली आपहु नयले गिरवधारी हो कैसे झूला झूली नाने नाने बिंदिया की रेला भरला गाना में नाने नाने बिंदिया की रेला भरला गाना में पूरा बात बहेला बेयारी हो कैसे झूला झूली पूरा बात बहेला बेयारी हो कैसे झूला झूली आपहु नयले गिरवधारी हो कैसे झूला झूली
दीना दिन चारी हो कैसे झूला झूला बहु नयल गिरवर धारी हो कैसे झूला झूलिया बहु नयल गिरवर धारी हो कैसे झूला झूलिया